ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज आम आपण मानकु कहबू 7 तारीख विषय कि 7 तारीखर दिनटी आपणकर किपरि साब्यस्त हेबो कि ए दिन आपणकर विशेष भाव में किपरि कटिबो ता सहित जदि कहिबा केउ केउ क्षेत्र में आपणकु फायदा हेबो केउ केउ जिनिस रे आपणकु सावधानता अवलंबन करने को पड़िबो आपणक लव लाइफ किपरि रहिबो क्यारियर किपरि रहिबो बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो ता सहित स्वास्थ्यर किछि महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे आपण मानको भिडियो रे कहबू आ भिडियो शेष रे आमे आपण मानको गोटे उपाय विषय रे मध्ये कहबू जहा द्वारा आपण आजिर दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक साब्यस्त करि परिबे। आगो को वीडियो आरंभ करबा पूर्वरु आपन को हमर रिक्वेस्ट जदि आपण हम चैनल रे नुआ करी आछंती तो चैनल को सब्सक्राइब करंतु सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्ये ऑन करंतु जहा द्वारा समय समय सह आमर वीडियो नोटिफिकेशन आपन को मिल जिवो। तो आसंतु जानिबा कि केमिति रहिबो आपणको पई 7 तारीखर दिन। जदि सबुठारु प्रथमे आमे आपण माननकु कहिबु कि कोन आज आपणको पई पॉजिटिव रहिबा पई जाउछि जदि आमे कहिबा तो फ्रेंड्स आज कोनोसी कार्य को नेकी भल सफलता प्राप्त हेबार संभावना बनु अछि। जदि आपण कौनसी भी प्रकारर कार्य योजना को विस्तार करबा पई चेष्टा करुथिले किंबा कौनसी नुआ कार्यर आरंभ करबा पई चाहुथिले तो विशेष भाव में सेथिरे आपणको भल सफलता मध्ये प्राप्त हेबो। एहा सहित जदि आमे कहिबा भूमि भवन वाहन आदि किणा किणीर मध्ये विशेष भाव में आज जोग बनुछि। वैज्ञानिक दृष्टिकोण एवं उन्नत भावना आपणको आग को बढ़ाइबारे सहायता प्रदान करिवो। बड़ वृद्धंकर आशीर्वाद आउ सहयोग आपणको उपरे विशेष भाव में बनी रहिबो। ता सहित जो समाचार को प्राप्त करबा पई आपण काफी समय रु प्रयास करि आसुथिले आज से सबुरे आपणको विशेष भाव में सफलता मिलिबो। केवल निजर कार्य को योजनाबद्ध रूप में करबा पई ट्राई करंतु। चाकरी पई दिया जाइथिबा प्रतियोगी परीक्षार परिणाम मध्ये आपणको सपक्ष रे जिवो। ता सहित आपण निजर लक्ष्य प्रति पूर्ण रूप में एकाग्रचित्त रहिबे आपणको सफलता अवश्य ही प्राप्त हेबो। ज्ञानवर्धक पुस्तक को पढ़िबारे आपण आपणकर टाइम स्पेंड करिवे। ता सहित कौनसी आध्यात्मिक और प्रतिष्ठित व्यक्तिर आशीर्वाद मध्ये आपणको मार्गदर्शन प्रदान करिवो। सामाजिक राजनीतिक गतिविधि रे आपण दूरता बनेकी रखंतु। एथिरे समय व्यर्थ हेबा परिवर्ते आउ किछि आपणको विशेष भाव में प्राप्त हेबो नाही। दिल अपेक्षा आपण दिमाग रो निर्णय नेबा पई ट्राई करंतु। एहा सहित जदि कहिबा आपणकर स्वाभिमान कौनसी भी परिस्थिति रे हिम्मतर साथ छाड़िबो नाही। एहा आपणको पई सबुठारु अधिक बड़ संपत्ति रहिबो। संतानक शिक्षा संबंधित कौनसी महत्वपूर्ण कार्य मध्य हेबो। शिक्षा संस्थान रे जदि कहिबा आपणकर ध्यान रहिबो। अनुभवी तथा जिम्मेदारी लोकंकर मार्गदर्शन आपणको आहुरी अधिक मजबूतता बनै देबो जहा पई आपणको उचित परिणाम मध्य हासिल हेबो आ आपणको मन बहुत ही प्रसन्न रहिबो। फ्रेंड्स आसंतु जानिबा ए दिन रे आपणको पई कोन नेगेटिव रहिछि। भूल कथा वार्तार प्रतिकार करिबा द्वारा ओ कारण रे लोक माने आपणको विपक्ष रे आसीबे आ आपणको सब कार्य बहुत ही समझौता आ गभीरतार सह करिबार आवश्यक रहिछि। टिके भी भूल बुझाबणार परिमाण आपणको घातक होई पारे। एथिपाई कौनसी संपर्कितक स्वास्थ्य को नहीं आपण टेंशन रे रही पारंती। विद्यार्थी माने हास परिहास एवं मनोरंजन आदि व्यर्थ काम रे पड़ी कि निजर काम रे समझौता आदु करंतु नहीं। पैसार मामला रे विशेष भाव में कहा उपरे आपणको सावधान रहिबा पई पड़िबो। ता सहित राजनीति मामला रे कार्य रे बहुत अधिक सावधान रहिबार आवश्यकता रहिछि। एहा सहित कौनसी नुआ निवेश करिबा पूर्वरु आपण भल भाव में जांच पड़ताल करि नियंतु। ए समय रे आर्थिक स्थिति किछि मंद आपणकर रही पारे। घरर बड़ वृद्ध बा वरिष्ठ सदस्यक स्वास्थ्यर आपणको विशेष रूप में ध्यान रखिबार आवश्यकता रहिछि। अजणा एवं अपरिचित लोकंक द्वारा व्यवहार रे लेण देण रे सावधान रखिबार विशेष आवश्यकता रहिछि। खर्च उपरे आपण नियंत्रण रखंतु। एहा द्वारा आपणकर आर्थिक स्थिति काफी टाइम पर्यंत सुधुरी जिवो। ता सहित घरर लोकंक भितरे कौनसी हल्का फुल्का नोकझोक बा मतभेदर स्थिति मध्ये आपणकर उत्पन्न होई पारे। कौनसी संपर्कितक संबंधित कौनसी अप्रिय समाचार आपणको विचलित मध्ये करि पारे। सेथिपाई आपणको धैर्य एवं संयमता बनेकी रखिबा अति आवश्यकता रहिछि। आसंतु जानिबा आपणकर लव लाइफ आज किपरि रहिबो।
ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସିଙ୍ଗେଲ୍ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ କୌଣସି ପ୍ୟାରା ସାଥୀ ଆସିପାରନ୍ତି। ତା ସହିତ ନିଜର ପ୍ରେମ ଜୀବନକୁ ଗଭୀରତା ଦେବା ଏବଂ ଜଣେ ଆଉ ଜଣଙ୍କୁ ବୁଝିବାରେ ଦିନ ଆସିଯାଇଛି। ଜୀବନସାଥୀ ଏବଂ ପରିବାରଜନଙ୍କର ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବଳ ଏବଂ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସକୁ ବଢ଼େଇ ଦେବ। ଆଉ ଆପଣ ଚିନ୍ତାମୁକ୍ତ ହୋଇକି ନିଜର ସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ ଧ୍ୟାନ ପ୍ରଦାନ କରିବେ। ଦାମ୍ପତ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆପଣଙ୍କର ମଧୁରତା ଆସିବ। ପରିବାରର ପ୍ରାଥମିକତା ଆପଣଙ୍କର ବନିଯିବ। ଜୀବନସାଥୀ ଆପଣଙ୍କର ପରିସ୍ଥିତିରେ ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସହଯୋଗ ପ୍ରଦାନ କରିବେ। ତା ସହିତ ଏକାଗ୍ରତା ଏବଂ ଘରର ବୃଦ୍ଧ ଲୋକଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଏ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସକୁ ବିଶେଷ ଭାବରେ ବଢ଼ାଇବ। ତା ସହିତ ପରିବାରରେ ଏ ଦିନରେ ଶାନ୍ତିର ବାତାବରଣ ରହିବ। ସନ୍ତାନଙ୍କର ଖୁସି ଏବଂ ଅଧ୍ୟୟନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଜାନକାରୀ ଆପଣ ଅବଶ୍ୟ ନେଇପାରିବେ। କୌଣସି ପୁରୁଣା ମିତ୍ରଙ୍କ ମିଶିବା କାରଣରୁ ଖୁସି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ବିଶେଷ ଭାବରେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ଏ ଦିନରେ ଆକସ୍ମିକ ଧନଲାଭର ପ୍ରବଳ ଯୋଗ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବନୁଛି। ପ୍ରତିସ୍ପର୍ଦ୍ଧା ଉପରେ ଆପଣ ବିଜୟତା ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ନୂଆ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିବା ପୂର୍ବରୁ ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ତା ସହିତ କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଯଦି କହିବା କାମର ଅଧିକତା ରହିବ। ଆଉ ଦିନ ଆପଣଙ୍କର ଦୌଡ଼ା ଦୌଡ଼ିରେ ଯିବ। ଏହା ସହିତ ଆପଣ ପୂର୍ବ କିଛି ଟାଇମ୍ରେ ନିଜର ବ୍ୟାପାରରେ ଯାହା ବି ପରିଶ୍ରମ ଆପଣ କରୁଥିଲେ ତ କାଫି ଟାଇମ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କୁ ତାର ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ମଧ୍ୟ ହାସିଲ ହେବ ତଥା କାରବାରର ବିସ୍ତାରତ ସମ୍ବନ୍ଧିତ ନୂଆ ଯୋଜନା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବନିବ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ବ୍ୟବସାୟରେ ନୂଆ ନୂଆ ପ୍ରୟୋଗ ଦ୍ୱାରା କାମ କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। କାରଣ ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥିତି କାରଣରୁ କାର୍ଯ୍ୟରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କୁ ନିହାତି ଭାବରେ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଯଦି ଆପଣ ଭୂମି ଆଦିରେ ନିବେଶ କରିବାର ପ୍ରୋଗ୍ରାମ ବନେଇ ରଖୁଛନ୍ତି ତ ଆପଣ ସେସବୁରେ ନିବେଶ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଏ ଟାଇମ୍ ଆପଣଙ୍କର କାଫି ଅନୁକୂଳ ଭରା ରହିବ, ଯାହା ଆଗକୁ ଯାଇ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏ ଦିନରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଶରୀରର କ୍ଷମତାକୁ ବନେଇକି ରଖିକି ନିଜର ସବୁ କାମକୁ ପୁରା ଶାରୀରିକ କ୍ଷମତାର ସହ ଆଗକୁ କରିବା ପାଇଁ ଟ୍ରାଏ କରିବେ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ଭଲ ଏ ଦିନରେ ରହିବ। ଆପଣ ନିଜକୁ ଚିନ୍ତା ମୁକ୍ତ ଏବଂ କାଫି ଊର୍ଜାବାନ ବୋଲି ଅନୁଭବ କରିବେ। ତା ସହିତ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା କି ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଆଜି ଆପଣ ବିଶେଷ ଭାବରେ ଯଦି ଆମେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଉପାୟ ବିଷୟରେ କହିବୁ ତ ଉପାୟ ସ୍ୱରୂପ ଆଜି ଆପଣ କଳା କୁକୁରକୁ ରୁଟି ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ଘରର ଇଶାଣ କୋଣରେ ଘିଅ ଦୀପ ଏବଂ ତେଲ ଦୀପଟିଏ ପ୍ରଜ୍ୱଳନ କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ସବୁ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ବିନାଶ ହେବ ଆଉ ଶୁଭ ଫଳ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।